नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर चैनल राधिका के सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हों संगवारी हो। तो देखो संगवारी हो, अभी टाइम का होथे, अभी टाइम 5:30 होथे संगवारी हो। तो 5:30 को हमर यहाँ का काम करत हे माँ, भाई, भाभी, सब झन मन ह, पापा ह तको। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं ह दिखाथों उकर काम का का चलत हे तेला, है ना। हो, अभी आज हमन ह दूसरा बार बरी बनाथन, फर्स्ट बार बनाहन तो कल पानी गिर दे रहिस संगवारी हो, ओकर वजह से आज धूप करिस हे। तो मतलब कल के लान डार रहिस हे, ओकर वजह से अउ नइ हे कर रहिस हे, मतलब अउ रोखे ओखे नइ रहिस हे, तो आधा ला भाभी के मइके ले गिस हे, अउ आधा ला अउ थोड़ा बचे रहिस तेला हमर यहाँ अउ बना संगवारी हो। तो आज दूसरइया बार रोखत हे मतलब पोंगा, और कल बनाबो, मतलब ए वीडियो ला आप मन ला ना कल देखे बर मिलही, कल 24 तारीख के, तो कल नहीं मिले संगवारी हो, आज 23 तारीख हरे, तो आप मन ला ना कल या परसों देखे ल मिलही, है ना, ये ब्लॉग ह। तो अभी मैं बनात हूँ, अभी माँ मन ह पोंगा रोखत हे, है ना। तो आप मन ह कितना बार होगे संगवारी हो बरी बनात हो, ओला आप मन कमेंट करके बताहू, के बार बना लेव बरी तेला, है ना। हमर यहाँ तो दूसरा बार चलत हे, आज दूसरा बार बरी बनाए बर पोंगा ला रोखत हे, है ना। तो संगवारी हो, आप मन बताहू, आप मन पोंगा बरी बना लेव कि नहीं बनाहो, है ना। हमर गांव के मन ह ला मैं बोलत हों, हमर गांव के मन ह पोंगा बरी बना लेव कि नहीं बनाहो, काकर पोंगा बरी बनात रहे हो ता, काकर दारी मतलब पानी सपड़िस हे, एला भी कमेंट करके बताहू, ठीक है संगवारी हो, है ना। ए गांव वाला मन बस क्वेश्चन हरे संगवारी हो, कोन कोन पोंगा बरी बना लेव, नहीं बनाहो, कमेंट करके बताहू, ठीक है। हमर यहाँ दूसरा बार चलत हे अभी। तो चलो आप मन बने रहो वीडियो में, माँ मन के पास जाथन, कइसे करत हे, कतना बचे हे, कतना रोखे हे, कतना छीले हे, ये सब ला देखे बर, है ना। तो आप मन बने रहो। संगवारी हो, ए देखो, हमर घर बनत हे आज। माँ, कतना बार होगे माँ बरी बनात हस? एक घाव बना हाँ। पानी में सर गे संगवारी हो। ये डबल हे, ये देख कहीं ते कमती हे, काली हे। ये बनात हाँ। अउ बने बने लागही ते कमेंट करके भेजहू। अउ नहीं, हमर गाँव वाला मन ला बोलना कि यो, अउ काकर काकर दारी पानी सपड़िस हे। कोन कोन बना हो संगवारी हो, काकर काकर दारी सपड़िस हे हमर गाँव के सियान मन घर। ते मन कमेंट करके बताहू। कमेंट करके बताहू। हमर तो पानी सपड़िस हे, सबो चोर बरात रहिस हे। अब एक घर संगवारी घर तो सुते ल भुला गे। सुते ल भुला गे संगवारी हो, सब गुरु में पटकी संगवारी हो, का करी? कर दो। कशिश घर। कशिश घर, ये घर, गोकुल घर। हाँ। का करबे संगवारी हो? अउ कइसे कहत रहय संगवारी हो, नतनीन मन ह, कइसे करथस दाई, कइसे करथस? अइसे कहत रहय त सबो पानी पीच गे दाई, अइसे कहि दिया, अउ कइसे करथस दाई, अइसे कहि, त बरा रांधबो, अइसे कहि किहिस ओकर दादी, अइसे कहि, काय संगवारी हो? का करबो, हमरो चोर बरात रहिस हे। लेकिन हमन मेन टाइम में निकाले हन ना। मेन टाइम लगी संगवारी हो। नहीं, पूरा हमरो चोरो बोरो हो जात। चोरो बोरो हो गे संगवारी हो, हम मन खेत चल दे रहे हैं। करिया गे हो, करिया गे हमर बरी लेकिन। तो वो तो करिया जाथे हो। पोंगा बरी ह करिया नहीं, करिया रहिस, काबर पानी पड़ गया ना थोड़ा सा पानी पड़ गया, भींगा हाथ, हाथ में का। हाँ, ऊपर हम फिर हाथ, हाथ में छिए ना। चल हो के भैया, मैं जात हूँ। संगवारी हो, जादा कन नी बचे रोखे के, छिलई के। छिलई दे पूरा। आधा किलो, आधा किलो। आधा किलो का? हाँ, हाँ, बन जाही। आज जो है बनाऊँ गंजी में। वो मोटा वाले है गंजी है ना? टेंटर? का गंजी बनाबे? कढ़ाई बनाबे? कढ़ाई का, गैस में बनाऊँ, गैस में। नहीं तो गैस में नहीं, वो कढ़ाई में बना। चल, गैस में बनाऊँ यहाँ। जर जाथे का, मांजे बर लागथे। वो उसने सीख गया, चल, चल, चल। करिया हो जाही, कढ़ाई में बनाबे, अरे नहीं, करिया नहीं होगा वो। ना, नंगा तेल आथे नहीं, त जर जाथे, पेंदी हा। अरे वो तेल वेल के फोरन। भले निकला नहीं था। जा, जा। चल, जल्दी उठ, ले रोके। संगवारी हो, रोके के थोड़ा सा बचे हे, अउ छिलई ह त माँ कर डलिस पूरा छिलई ला। ये देखो, ये दे। अब हमर चल न करहूँ ना, बोला ते चुप रह। हमर पापा श्री ह भिड़ी संगवारी हो, अब रोके बा। काला। आएगा। ए रे, अब थोड़ा सा बचे हेबे, पूरा छिला गे। दिखत हे, सब दिखत हे। अंधियार आत, लेकिन मौसम एकदम चिकचिकात हे। मत करो, सब झन के आगे। चलो संगवारी हो, अब हमन जाबो पतरी भात खाए बर। तो चलो संगवारी हो, अभी हमन जाबो पतरी भात खाए बर थोड़ा देर के बाद, है ना माँ दोनों। तो आप मन वीडियो में बने रहो। पोंगा वोंगा पूरा छोला गे, सिला गे, थोड़ा से बचे हे रोके के, तो ओला पापा ह करहूँ करके बोलत रहिस हे, है ना, तो ओला उही करही। अउ हमन जाबो पतरी भात खाए बर, तो आप मन वीडियो में बने रहो। तो हमन जात हन, स्कूटी में जाबो, ए दे, हम जात हन अभी, ए दे, ए दे। चल गिरी, स्लिप खा के बढ़ के ऐसा ना। हाँ। चल, जल्दी बैठो, चलो, चलो। पहले चल, बैठो, आ जाइए। ते बैठो, खाओ। मैं पहले बैठूं। देखो संगवारी हो। हमन पहुंच गए हैं। देखो वहाँ दे पूरा बहुत सारा, देखो। खा दे सु। या। रुको। खा दे सु। ऐसे कर। कल जान क्या हंसे? खा ले, बहुत दे कहा। तो संगवारी हो, हमन ह पहुंच गेन। ये देखो। काला मत बना ना। वीडियो मत बना। तोला नहीं बनाना रे। आ, तो तोला नहीं, हमन जान कर नहीं खान तुहरा। ले बता। संगवारी हमर डिस्पोजल बटैया। नोनी, दिखा दे नोनी डिस्पोजल ला। का नाम है नोनी तोर? आय? दिखा दे। ए संगवारी हो, नोनी डिस्पोजल बांटत हे हमन ला। ए दे दे, दे दे। का कही माँ, दादी कही, का कही? दीदी दे दे। ए देखो। आ तो तहूँ, हाँ, आ तो। ए दे, ए मन कैसे आ देख। हाय बोल दे, हाय, हाय, हाय गाइस। ऐसे कर रे। बाय बोल। ए दे। ए देखो। बाय कर। बाय कर, वो हाथ दे चल दिस लक्ष्मी। ए मन तो देखाई दे पुता करत, हमन दिखाथन कहात होई ए मन जानी। देखे झन आए रहते हैं। ओए, ए रहा देख। का नाम है तोर? चल, वो तो हम धीरे धीरे रेंगत का नाम है जी? हाँ, गोठियात, गोठियात। छोटे भाई ये हमार का। ए दे से, देखो संगवारी हो, हमर छोटे भाई पतरी भात खाए ला हे ना, छोटे भाई? हमर सगा पारा। हमर सगा पारा। वाह दे। कैसे रोथे, कैसे करथे हो? मच्छर चाबी से। हाँ, तेकरे सेती मुँह काला सकेला थावे। हमर बड़ छोटे भाई मच्छर चाबत हे। हाँ रे। पतरी भात देवो, जल्दी हो दीदी। हाँ रे। हमर घर के आज जी ई करा तो। आना। आना रे। करीना दीदी का भेज। का नाम है तोर? तोर मम्मी के? एला हटा, हाथ ला हटा। तोर मम्मी का नाम है? रजनी बाई। हाँ? रजनी बाई। सावधान की स्थिति से खड़े हो जा। सावधान की स्थिति से। तोर मम्मी के? तोर मम्मी के? मम्मी का नाम है भाई? रजनी बाई। हाँ, अउ तोर पापा के? ओमन हाँसथे, ओमन गंदी लड़की हरे, ओमन गंदी लड़की, गंदी, गंदी हरे मन हा। नी बता सके, ते बताथस, इतना नी बता सके। हाँ, अउ तोर पापा के? हरी ठाकुर। हाँ, अउ तोर दादी के? रजनी बाई। दादी के जी? दादी के? मीरा बाई। हाँ, अउ दादा के? कन्हैया। हाँ। अब वो पारा वाले बड़े दादी के? दुकान वाली। नाम हे तोर दीदी के? करीना। हाँ, जान डरे। अउ तोर दीदी कहाँ रथे रे? भिलाई में। हाँ, भिलाई में। का करथे उहाँ रे? पढ़थे। पढ़थे? अउ ते का पढ़थस? हाँ? अनार क्या? अनार क्या? ते कहाँ जाथस? पहली पढ़थस ते आंगनबाड़ी पढ़थस? आंगनबाड़ी। आंगनबाड़ी? ए तरफ ला देख के बोल। का का देथे उहाँ? साग। हाँ? का का देथे? रोटी अउ साग, भात। दाल, साग। अउ? दाल, साग। अउ? पोहा भी देथे। पोहा भी देथे। हाँ, ले जा अब खा ना। ले जा खा। ले। आ तो, आ तो, आ तो, आ तो। अउ का खा रहा हस? का खा रहा हस? पितर भात का। का खा रहा हस नीचे? पितर भात। हाँ, चल अब जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो कहि दे। जय जोहार कहि दे, जय जोहार कहि दे। जय जोहार कहि दे। हाथ दिस का, दांत दिस का सब। ए देखो संगवारी हो, हमर भाई हा मस्त बोलिस हे, अपन परिचय मस्त एक नंबर दिस हेबे। अउ एदे हमन आहन पतरी भात खाए ला, अउ हमन खा लेन। एदे माँ के थोड़ा बचे। जाथे। अउ क्या स्पेशल से बात करिस हे संगवारी हो, हमर छोटू बेटा हा। हाथ दे बड़े जन जीभ ला निकालत हे, काली माई सही। अब ए डहन बइठे हमर भौजी। ए देखो संगवारी हो, अउ वहाँ झिल्ली बिल्ली वहाँ व्यवस्था करके आए संगवारी हो, पतरी भात खाए ला। हाँ, रोटी वोटी जोरत हे। हमर भैया बर का? हमर भैया बर लेगहूँ कहिके। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो वीडियो में। अभी थाली, थाली, छोटे वाला थाली निकाल। भुला जाबे, मैं देर से उठे त देखूँ। लेकिन ठीक है बना, वो चीज़ नहीं खोले। चुप्पे-चाप रहू संगवारी हो, काके सरप्राइज हरे ए केक हा, ओला पता नहीं चलना चाहिए, है ना? तो चुपचाप रहू, आप मन भी मत बताओ, है ना? चुप्पे रखत हन छुपा के। अभी दोनों हमन रखत हन एला। नजर भर मत जाए। देखो संगवारी हो, हमन ह काली निकालबो शाम कन, अभी फिलहाल फ्रिज में नहीं सोबो, सोबो। हमन भी मत बताओ, चुपचाप रहो। केक हो, केक डालिस का हो? आहे कि के भैया का? नहीं, नहीं डाले हूँ अभी तक, नहीं, मतलब बाद में डालती हूँ। नहीं। नीचे डाल के डालो। ये दिखे?